तो हेलो दोस्तों, फिर आपके लिए एक सॉन्ग लेके आए हैं जो कि बिल्कुल आशीष यादव के ट्रैक पे बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट, जो कि ये ट्रैक पे है। अरे मेकअप से पेनो है साड़ी भौजी सनक गेलै ना। अरे मेकअप से पेनो है साड़ी भौजी सनक गेलै ना। आ जब से अइले मोबाइल के जाना जमाना भौजी बहक गेलै ना। कुछ इसी तरह के सॉन्ग है जो कि इस पे एकदम बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट लिखा हुआ है, एकदम बिल्कुल देखिए साफ है। तो आइए हम गा के सुनाते हैं। अरे मार होलै सब तराई सभे लटक गेलै ना। अरे मार होलै सब तराई सभे लटक गेलै ना। आ कैसे रजुआ छौड़ा से ई छौड़ी पट गेलै ना। आ कैसे रजुआ छौड़ा से ई छौड़ी पट गेलै ना। आ सभे पर एकर माथा बभैबा खटक गेलै ना। आ सभे पर एकर माथा बभैबा खटक गेलै ना। आ कैसे रजुआ छौड़ा से ई छौड़ी पट गेलै ना। आ कैसे रजुआ छौड़ा से ई छौड़ी पट गेलै ना। बिल्कुल फ्रेश है, जो कि एकदम अच्छा से गाइएगा। देखिए अंतरा इसका है जो कि फर्स्ट अंतरा है। अरे आशीषवा प्रिंसवा पर होलै हरदम फायर। आ कैसे रजुआ छौड़ा पे दिल एकर होलै भैया घायल। दो बार है, दो बार गाइएगा। अरे आशीषवा प्रिंसवा पर होलै हरदम फायर। आ कैसे रजुआ छौड़ा पे दिल एकर होलै रे भैया घायल। ना जाने ऐसे लीजिएगा क्रॉस लाइन। ना जाने मिलै की करियठा में जे सट गेलै ना। यहाँ पे टी है ना, देखिए की के जगह हवा चल रहा है, की के जगह यहाँ जे कीजिएगा, ठीक है, गलती लिखा गया। ना जाने मिलै की करियठा में जे सट गेलै ना। कैसे रजुआ छौड़ा से ई छौड़ी पट गेलै ना। कैसे रजुआ छौड़ा से ई छौड़ी पट गेलै ना। ठीक है, इसको बताइए लास्ट अंतरा है। ई छौड़ी केतना न छौड़ा के रे भैया देलकै फटकार। न जाने एकर में की पैला की आ देहला कै पसार। दो बार है। ई छौड़ी केतना छौड़न के रे भैया देलकै फटकार। न जाने एकर में की पैला की देहला कै पसार। अरे राजा रंगीला राघवो पे खटक गेलै ना। अरे राजा रंगीला राघवो पे खटक गेलै ना। न जाने रजुआ में की पैलकै जे सट गेलै ना। कैसे रजुआ छौड़ा से ई छौड़ी पट गेलै ना। ठीक है, बिल्कुल फ्रेश है और गाइएगा। देखिए ये मेरा देखिए ट्रैक जो कि बिल्कुल देवरा पे माना बहक गेलै ना, राइटर राजा रंगीला, पर्सनल सॉन्ग लिखवाने के लिए देखिए। और बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट गाइएगा। तो आपसे अनुरोध है कि अगर आप हमारे चैनल पर पहली बार आए तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा, ताकि आपको बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट गाना मिलते रहेगा। और पर्सनल सॉन्ग लिखवाने के लिए हमारे नंबर पर संपर्क कर सकते हैं, बिल्कुल कम ही दाम में लिखाया जाता है। ठीक है, खास करके छोटा सिंगर ये बात के ध्यान दें। चलिए, जय हिंद, जय भारत।